भोजपुरी ठुमका ब्लॉग में सभी भोजपुरिया भाई लोगन के तहे दिल से नमस्कार बा। तो हेलो गाइस लोगन, कैसे वाला लोगन के ठीक वाला लोगन, अच्छा वाला लोगन, बढ़िया वाला, मस्त वाला लोगन। हमनियों के लोगन एकदम मस्त एकदम गच्छ में बानी लोगन कटता एक एक दिन लिए आता बहरे के मजा। हमारे भाई लोग एकदम चपले वाला लोग अगुआई साथी लोगन निकल गई वाला लोग जात रहा लोग। आज मौसम बहुत यहाँ के हवा चलता, हवा वाला मौसम बा। सोचा हम अपने फ्रेंड अपने भोजपुरिया भाई लोगन खातिर हवा के आप लोग जौन बाकी सुन लिया जाए। बहुत मौसम खराब हो आज यहाँ। हमारे मित्र लोग चल देले वाला लोग निकल गए माना हो चल गए वाला लोग बहुत ज़्यादा चल देले वाला लोग। तो भोजपुरी भाई लोगन के और बेटी घर बनल बनाता भाई। आज के मौसम बहुत खतरनाक बा। यहाँ के हवा और धूल के यहाँ रंग बा एकदम। हवा और धूल चलता, सिर्फ हवा भी बा और धूल, हवा में धूल बा। हाँ एकदम दबा के कलिए से खूब जौन बा कि एकदम चपले बा। आज जाते लोग भाई लोग हमार। तो गाइस लोगों ऐसा बनल रही आज तो लोगों के एकदम मस्त मस्त सीन और मस्त मस्त जगह दिखाए वाला बानी हम। तो भोजपुरिया भैया लोगों हमारे वीडियो बनल रही लोगों और कहाँ से अंदर अपन मार्केट के अंदर अपन पूरा के तरह सामान रखल रहा सब अपन दिखावे बाकी बा। आप लोग वीडियो एकदम देखत रहिए लोगों, अंदर के पूरा सामान के तरह रखल रहा पूरा हम दिखाई। अरे मिल जाए कोई छोरी काली हो चाहे गोरी, चिल्लाता लूटू ले आओ बोरा चिल्लाता लूटू। देखिए पकौड़ी और चाय अब चले जाती है। पार्टनर और बड़ा खतरनाक पकौड़ी खा रहा है पार्टनर हमारा, वही में एकदम देसी चमका के मटेरियल इसको बोलते हैं। असल मटेरियल एकदम भरुआ के खींच के कि हमारी वीडियो कैसन लगल आप लोग जो बा कि हमके बतावल जाई और ओकरे बाद हमके कमेंट कल जाई। फिर ओकरे बाद रे चैनल के भोजपुरी ठुमका ब्लॉग के तनी सब्सक्राइब कर दिहल जाई और ओकरे बाद लाइक और तनी ठोक दिहल जाई तनी हमारे तनी कर। ऐसे वीडियो आप लोग के दिखात रहो और ऐसे ऐसे मस्त मस्त वीडियो बना के आप लोग खातिर चढ़ावत रहो तो मिलल जाता। चलिए तब तक लिए आप लोग के पैर छू के नमस्कार बा। जय हिंद, जय भारत।